ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं
गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं
गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं
गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां
मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां
मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले
मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं गं गणपतयां मत्कुले पुत्रं देहि देहि पुत्रं देहि देहि स्वाहा।